निमाणी संगत खे जय झूलेलाल। पेश कयां थी मुंहिंजी लिखल सिंधी कविता जंहिंजो शीर्षक आहे हिकु सुहिणी किरण। हिकु सुहिणी किरण जो चिमकण ऐं उभरंदड़ सिज जो ॾिसजण सचपची बेमानो न आ। हाँ तुंहिंजी मुश्क ॾिठी हूंदे अखियुनि में ऊनो प्यार वसंदड़, दिल दिल में इकरार रहंदड़। हुन खुद सां लिकाए रखियो आ, चिट्ठी कंहिं नाले त लिखी हूंदी। उभ सॼे में तारा टिमकंदड़, गुलशन आहे अॼु महकंदड़। मेके वा ॻोल्हा में आ, मींहं जी का महिरबानी हूंदी। बाह न विसामे विचड़ंदड़, शींहं अंदर में वो दहाड़ींदड़। हर हिकु रिश्तो निभायो भी आ, शायद पुराणी दुश्मनी हूंदी। जय झूलेलाल।